जय जोहार संगवारी हो, संगवारी हो आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। अउ हर बार के जैसे संगी संगवारी हो, मैं आप मन बर फिर से हंसी ठिठोली मनोरंजन के एक ठी नवा वीडियो लेकर आ गए हूँ। अउ ये वीडियो ह संगी संगवारी हो भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे, त वीडियो में आखिर तक बने रहो, काबर कि ये वीडियो ह भारी ज्यादा आप मन ला हंसाए वाला हवे। अउ ये वीडियो ह आप मन के तनाव भरी जिंदगी ला कम करे वाला भी हवे, त वीडियो में बने रहो संगी हो। अब वीडियो शुरू करे से पहले संगी हो, मैं आप मन ला एक ठी बात बता दूं, जिंदगी में संगी हो, कोई चीज कोई ला पसंद आए या ना आए, लेकिन प्यारा सा मुस्कुराता हुआ चेहरा सब मन ला पसंद आथे संगी हो। अउ मोर हमेशा कोशिश रथे संगी हो कि आप सब मन संगी संगवारी के चेहरा ह हमेशा खिलखिलाता रहे, मुस्कुराता रहे। त चला संगी हो, ज्यादा देर न करत हुए मैं आप मन के चेहरा में मुस्कान लाए बर वीडियो कती ले चलव। सबसे पहले संगी हो, ये वाला वीडियो ला देख लो। और यहाँ पर ये भाई साहब हा बड़ा स्पेशल वाला तरीका ला खाए बर अपनाए हवे। और ये भाई साहब हा ऐसा तरीका अपना डारे हवे कि भाई बीमारी से भी बच जाओ और खाए के भी मजा ले लो। समझ नहीं आथे मोर गोठ ह संगी हो, त चला ये वीडियो ला पूरा देख लो, आप मन ला भी समझ आ जाही कि मैं काय बात ला आप मन ला कहे वाला हवों। No, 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 no. ए टूरा ह तो भारी चालाक हवे भाई, लेकिन संगी तोरे खाए के तरीका ला देख के मैं तो एक ठी गोठ ला कहा भाई, तोला देख के ऐसे लागत हे कि जैसे मुर्गी हा अपन चोंच ला निकाल के खाना ला निगलत हवे। ओकर बाद मिल लेवा संगी हो ये एक्टर भिखारी करा। और ये भिखारी भाई साहब हा 8 साल से अपन एक ठी हाथ ले कुछु नहीं करे सकत रहिस, लेकिन संगी हो यहाँ पर ये तो भला होइस भाई ये रिपोर्टर महाराज के, जो है यहाँ पर क्वेश्चन सवाल पूछत पूछत ये भिखारी ला ठीक कर दिस। मोर गोठ नहीं समझ आथे संगी हो, ता वीडियो ला देख के समझ जाओ। तो अभी देख रहे हैं कि आप ये भिक्षा मांग रहे हैं, आपकी 24 साल उम्र है, इतना अच्छा आपका शरीर है, तो आप कमा के भी तो खा सकते हैं जी। मेरा एक साइड लकवा मार दिया है सर जी। अच्छा, ये वाला साइड हाँ। काम नहीं करता है ये? नहीं काम करता है। सर, सर, कुछ मदद कर दीजिए ना सर। हैं? कुछ मदद करिए। मदद कर दे। तो जैसा कि तुम्हारा इस साइड एकदम बिल्कुल भी काम नहीं करता है जी। नहीं करता है। हम इनकी थोड़ी सी मदद भी जरूरी है, तो देखिए इनका थोड़ा सा हम लोग, देखिए तुरंत काम कर रहा है। देखिए यह तो ये बहुत ही सुंदर तरीके से। त संगी हो, मोर आप मन से गुजारिश हवे कि आप मन भी इसने भिखारी के मदद जरूर करहू संगी हो। अब संगी हो, ये डांस के शौक हा भाई, अच्छा अच्छा मन ला जमीन में उतार देथे अउ डांस करे बर मजबूर कर देथे। अब यहाँ पर हमर ये दीदी ला देख लेवा, एहू ला डांस के बहुत ज्यादा चस्का हवे। लेकिन मैं दीदी ला एक ठी गोठ कहा, दीदी, हवा के एक ठी छोटा सा झोंका हा तोला आने देश कती पहुंचा दिही दीदी। त दीदी तोर करा एक ठी गुजारिश हवे मोर कि तय हा भाई रस्सी ला कमर में बांध के नाचे कर, नहीं तो थोकुन भी हवा का झोंका ले तय हा उड़ जाबे। अरे, बड़ा कमजोर लेग पीस है। इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या? अरे दीदी, तोला कहत हवं ना, कमर में रस्सी ला बांध ले, नहीं तो मैं कहत हवं, तोला कोई नहीं बचाए सकी दीदी। फिर मोला झन कबे, मैं तोला ये बात ला नहीं बताए रहें कहिके। अउ संगी हो, ये हमर भारत देश हा भाई, एक से एक टैलेंट वाला आदमी से अउ बहिनी महतारी मन से भरे हवे। अउ यहाँ पर ये दीदी के कमर तोड़ वाला डांस ला भी देख लो संगी हो। अउ एक कती हमर ये भाई साहब मन के भी कमाल के यहाँ पर नाचा ला भी देख लो संगी हो। अउ काकर नाचा हा आप मन ला पसंद आए हे, कमेंट्स बॉक्स में जरूर लिख के बताहू संगी हो। औरत का चक्कर बाबू भैया अच्छे अच्छों का टाइम टेबल का चेंज कर देता है। और ये यहाँ पर बहनी और यहाँ पर ये भाई साहब हा, भाई एकदम सुध में नाचत हवे। अउ आप मन भी एला देख के सीख जाओ संगी हो कि कैसे नाचे जाथे। मजा आया। और ये मुच्छड़ वाला भाई साहब करा भी मिल लेवा संगी हो। और ये मुच्छड़ वाला भाई साहब ला बॉस के बिल्कुल चिंता नहीं हावे, जतना चिंता एला अपन घर में बैठे बीवी के हावे। बॉस बहुत गाली देगा। ए माँ कसम, बीवी को किस करना ही भूल गया, बीवी बुरा मान जाएगी। रे माँ कसम, मैं तो भूल ही गया, मेरे को तो बीवी च नहीं है। अरे माँ की आँख, मैं ये कैसे भूल सकता है, मेरे को तो जॉब ही नहीं है। हाँ रे मुच्छड़, तोला बॉस के चिंता नहीं हवे, बीवी के चिंता हवे। मोला तो ये मुच्छड़ कम दिमाग के लागत हवे। अउ ये गोठ ला सुने के बाद मोला पक्का यकीन होगिस, ये मुच्छड़ करा बिल्कुल दिमाग नाम के चीज नहीं हवे। अउ संगी संगवारी हो, आप मन टीवी में तो बहुत सारा ताता थैया वाला नाचा ला देखे हो संगी हो, लेकिन संगी हो, ये जो भाई साहब हावे, एला जरा गौर से देख लो। अउ एकर सामने सब नाचा वाला मन फेल हावे संगी हो। अउ आँच के सामने में ये भाई साहब के पैर हा ऐसे थिरकत हावे, जैसे मगरमच्छ ला सामने देख के इंसान के रूह हा थिरक जाथे, उसने बागीर एहू हा यहाँ पर थिरकत हावे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अउ संगी संगवारी हो, भारत में अतना सारा नमूना मन घूमत हावे कि कोई न कोई नमूना आप मन ला राह चलत रस्ता में जरूर मिल जाही संगी हो। जैसे कि यहाँ पर ये दीदी करा मिल लो, और ये हा यहाँ पर किस्मी गाना ला का अंदाज में गात हवे, एला देख के सुन के आप मन के भी होश हा उड़े वाला हवे। लेकिन ये दीदी ला एक बात बता दूं, अरे दीदी, अगर ये किस्मी गाना में एड कंपनी वाला जो एड बनाए हवे, उमन ला मालूम चल जाही, त उमन भाई ये विज्ञापन बनाए के धंधा ला ही छोड़ दिही तोर गाना ला सुन के। Close your eyes, miss me. Close your eyes, like a feeling. बंद करो, हाथ जोड़ के मैं। Miss me, plus in your life. वाह दीदी, वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी, वाह दीदी। What is this? दीदी। अरे संगी संगवारी हो, ये काकर गर्लफ्रेंड हवे भाई? अरे आप मन से गुजारिश हवे भाई, अरे जेकर गर्लफ्रेंड हवे, ओमन यहाँ से एला उठा के ले जावो। ओकर बाद संगी संगवारी हो, मिला ये अतरंगी कुमार करा। और ये अतरंगी कुमार हा सरकारी काम ला का जबरदस्त अंदाज में करथे संगी हो। और ये अतरंगी कुमार ला कभी भी सरकारी दफ्तर के चक्कर नहीं लगाए पड़े। समझ में नहीं आत मोर गोठ हा संगी हो, तो चला ये वीडियो ला देख लो और ये अतरंगी कुमार करा भी भेंट कर लो। करते हैं तो इसलिए इसमें जंग लग गया। ठीक है। तो ये हमने किया अपना गैस ऑन और ये मैंने रख दिया अपना आधार। रुको जरा। और फिर उसको लिंक करने के लिए तो इसमें लगाना पड़ेगा टेप। ये मैंने लगा दिया टेप। पैन आधार से लिंक हो गया है। मेरे साथ ऐसा मजाक किया ना, तो मुंह तोड़ दूंगी तुम्हारा। अरे अतरंगी कुमार, अतना दिमाग तेहा पढ़ाई में लगा डारते त आईएएस अफसर जरूर बन जाते तेहा। अउ संगी हो, आप मन भी देख लो कि इंडिया के, हमर भारत देश के लड़की मन भारी ज्यादा टैलेंटेड होथे भाई। और ये भारत देश के लड़की मन भाई कभी भी काकरो भी कहीं पे भी काट सकत हे। जैसे कि ये वीडियो में ये मैडम हा वो भैया के काट दे हवे। नहीं समझ आथे संगी हो मोर गोठ हा, त चला वीडियो ला देख के समझ जाओ। और ये तो वीडियो ला देखे के बाद एक बात तो पक्का हवे कि जहाँ भी वो भैया होही भाई बिल्कुल सिंगल होही अभी भी। बहुत गरीब हुआ करती थी। फिर एक दिन मेरे बॉयफ्रेंड ने अपने घर से चोरी कर कर मुझे पैसे ला कर दिए। मैंने बिजनेस स्टार्ट किया। तो जब मैं अमीर हुई तो मैंने सोचा मुझे चोर से शादी नहीं करनी चाहिए। वाह दीदी, वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी, वाह दीदी। मतलब, what is this game? दीदी, दीदी। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। त संगी संगवारी हो, आज के वीडियो में बस अतना ही। मैं आशा करत हों संगी हो, आप मन के चेहरा में जरूर मुस्कान हा आए होही। अब मुस्कान आए होही संगी संगवारी हो, त अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर लेहू अउ बेल आइकन ला भी दबा देहू, ताकि मोर आने वाला वीडियो ह आप मन ला सही समय पे मिल सके। अउ आप मन से जात जात एक ठी निवेदन हावे संगी संगवारी हो कि आप मन छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से वीडियो ला देखत हो, कमेंट्स बॉक्स में जरूर बताहू। त चला संगी संगवारी हो, मिलथन बहुत जल्दी अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।